मातो सारी की, जगद्गुरु जेतालाल महाराज की, बाल योगी रामराव महाराज की, देवतुल्य वसंतरावजी नाईक की। बोलो रे भाई सब संतन की। सगुण माऊली। आशीर्वाद। चराचरेरे माई वसेवाळ चैतन्य शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवा भया सरसी सागरारे माई प्रार्थना करच। अनपढ़ समाज छ, डुंगर दर्याती वसाळो समाज छ। ज्ञानेती अपुरो छ, अन निर्गुण भक्ती काई कळेवाळ छ, एर सारू सगुण अवतार ल। सगुणेर माई आजो आणि सगुण भक्तीच करेल। करताणी पेले प्रथम प्रभु सेवा भया आदिमाया शक्तीन वंदन कीधो करताणीन। पेले प्रथम आदिमाया शक्तीन प्रार्थना करे शिवाय ये नंगारा पर सुद्धा थाप देन आपण अधिकार छेनी। कारण की सेवा भया पेलोच बुडेर माई दी रंग मांग मेलो छ। वो दी रंग कुणास? कोनी काई? जना सेवा भया भजन बोलो, जना देवलोक विचार काढे। जन कच परसराम बापू जुने भजनेर माई केमेलो छ। कुण वजायो आसो वाजा, वाजा वाजियो र। कोनी काई? सेवा भया वजायो सतेरो वाजा रे हो रा है। कोनी काई? सेवा भया वजायो असो वाजा वाजियो र। जना सेवा भया आदिमाया शक्तीन अरदास करच। कोनी काई? जगदंबा वजाई सतेरी झांजर हो रहे। कोनी काई? एक रंग लायो भवानी। दुजो रंगला। कोनी काई? पछ ऊ बोलो। काई के? अरे 13 कोटि पाप कट जाय रे, भजन कर एक घड़ी रे मारो राम। पण जता लगस आपणेन वो दी रंग कळेनी नी। जता ताई आपण भजन कळेवाळो छे, भजन कळेवाळो। करताई वो दी शब्देर माई गणना कन प्रार्थना करा। अन विषय बड़ा विशेष आमो। पेली अरजी करू छु गणराज, मारे कार्य मा रंग लानी आज। पेली अरजी, हो हो अरजी, हा हा अरजी करू रा गणराज। लगे, लगे। ओ, पेली अरजी करू छु गणराज। हा, हा। हो, हो। वा जोडी। ए, तोन करे जर आदिनायक सेरो अधिपती। हा भाई रे। पण नातो काई तारो ओमकार, दिवो ओमकारेती। तारो नाथो वता धनी आज। वा भाई। आओ हो, खरेन चालू विषय भामार। काई केला विठ्ठल काई? विठ्ठल महाराज। हा? हा, विठ्ठल उत्तम काई? हा, विठ्ठल उत्तम राठोड, रेवा दुर्गानगर, ये भाऊ समती 51 रुपयार बहुमान छ, धन्यवाद। और साथोसाथ खेमाजी सीताराम राठोड, याडी रे दुसरे नंबरेर बेटा, वंदूर समती 51 रुपयार बहुमान, धन्यवाद। बाबू रंगसिंग जाधव, ये भाई समती 51 रुपया। आणि पुतळाबाई बाबूराव जाधव, याडीर बेटी काई? हा, याडीर बेटी समती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। आई भाईर आशीर्वाद, चालू विषय सुरुवात। वा, वा। खरे लखन, वा, वा। भजन को, पेली आरजी करू छु गणराज, ये कार्याम रंग भर दे आज। वा, वा। कोनी का? हा, वा। जन तोन करे जर आदिनायक, हा, सेरो अधिपती। पण नातो काईच तारो ओमकारेती। वा, वा। तार नातो वताणू लाग आज। ये कार्याम रंग भर आज, रंग भर। अरे चार युगेम वेगोची परजाता। वो चार गमेरी भडा चार थनी जाता। अरे भाई। अरे चार युगेम वेगोची परख्याता। वो चार गमेरी भडा चार थनी जाता। ओरी जात वताणू लाग आज। हा, हा। हो, हो। वा जोडी। ओ, चारी दिशाम करी जी भरमण। वा भाई रे। ए, आये जायेरी दिशा छनी तोन। बोला, बोला। अरे उठे बेसेरो तारो आसन। हा, हा। अरे कत छ तारो रेरो ठिकाण। तारी जाग वता धनी आज। वा भाई। हा, हा। वा जोडी। हो, असे प्रकारे ती गणनायका। चार युगेम वेगोची प्रख्यात, चार गणेरी चार छनी जात। वा, वा। कारण के बाबू, चार युग, वा, वा। चार युगेर माई, प्रत्येक युगेर माई गण छ। पण चार युगेर चार गण। वा, वा। कोनी काई? वा, वा। पण कलियुगेम बी छनी गण। वा, वा। करतानी तोन कररे छा नमन, तोन कररे छा। कारण चार युगेम चार वेगे गण, म कुणसे गणेन लगाऊं ध्यान। वा, वा। कोनी? वा, वा। करतानी ना, वा, वा। तारो वेहरो ठिकाण कत जोगो कळो कोनी। वा, वा। करतानी उ देखे करता तोन प्रार्थना करू छु, प्रार्थना। अरे दासा विठ्ठल अरजी करतार। ए हाक मारू सबोनी सुरेश पुटेला रे। भाई बोल। करतानी रे। मारे जण बुद्धि माई तू नाक देसा भर। हा, जिला करी रो चाले दसवर। भोळे बालकेरो साळा लगावा। हा, हा। वा जोडी। हो, हो, खरं। साधू संत के नमिला गणपती माऊली सारजा तया गुरु राजा दंडवत। वा, वा। गुरु चरणी मस्तक ठेविला, आपल्या स्तुतीला द्यावी मती। शाबास। करताणी गणनायका, हा वा। वेळोवेळी तार स्तुती कराचा। हा वा। तो हमारी ये जड बुद्धीर माई। हा। हा, जड बुद्धीन चालना देवाळो तूची, करताणी तोन प्रार्थना किदे, प्रार्थना। किदे। खरं वो दी शब्देर माई, हा वा। भगवान परमात्मा प्रभु सेवा भायान, हा, वंदन करा। हा वा। आणि भजन सुरुवात करा, भजन सुरुवात। अरे विश्वव्यापक प्रभु सेवादास। तारे चरणी मेलू विश्वास रे आजो जग नारे नाथ को। तारे चरणी मेलू विश्वास रे आजो जगदीश। ओ तारे चरणी मेलू विश्वास रे आजो जग। तारे चरणी मेलू विश्वास रे आजो जग। ओ जना तोनी रे गुरु नया डाले। अरे भीमा धर्मळी रो गुरु उपकार। ओ तो भाव भगतीन दिने सरभर। बोला, बोला, बोला। अन करताणी जन्मेन लाय हरिहर। जना तो बाई सवा सरे आजो जग। तारे चरणी मेलू विश्वास रे आजो जग। ओ, अरे जना कोनी रा गोर माटी नया धारे। अरे भीमा धर्मळी दिने भगतीन जोर। करताणी ना। भीमा धर्मळी रो गुरु उपकार। जन्मेन लायो वो तो हरिहर। जना तो बाई सवा सरे आजो जग। तारे चरणी मेलू विश्वास रे आजो जग। हो, हो, करताणी भगवान परमात्मा प्रभु सेवा भया। वा, वा। तारे एक महान कोटी कोटी उपकार छ समाजे प्रिया। अच्छा, अच्छा। कारण की हमार गोरमाटीन कधी पारावार न र, कसेरी आधार न र। हा वा। भजन पूजन केन कजो को मालम न र। हा वा। भक्ती केन कजो को कळी कोनी। कोनी, कोनी। कोनी काई? हा वा। क्या जनाती समाज हा वा। की बापू रे, डुंगर दरियाम वसाळो समाज। अच्छा, अच्छा। जेन ज्ञानेती अपुरो र। हा बरी। ओन ज्ञान रूपी प्रकाशेर माई लाविये तो एक सेवा भया। वा, वा। करताणी भगवान परमात्मा प्रभु सेवा भया। हा, वा। भीमा धर्मळी जर भक्तीन जर न जोड लगावे ते, न बळ लगावे ते, हा, हा। तो हमेन असो भगवान कोनी मळेवाळ रे। वा, वा। आणि हमेन असो गायन बी कोनी मळेवाळ रे। कोनी काई? हा, वा। करताणी तारो एक महान उपकार छे। हा। करताणी तार नामेर गरज छे, तार नामेर गरज छे, नामेर। तारे चरणी मेलू विश्वास रे आजो जग। तारे चरणी मेलू विश्वास रे आजो जग। अरे तुझ्या हाता गोरमाटी रे आधार। भाई रे। अरे धडो शिकाय तू सेन रे। भगवान परमात्मा प्रभु सेवा भया। हा, हा। अज्ञानेर अंधारो करता। करताळीन ज्ञान रूपी प्रकाश पाडो छी, ज्ञान रूपी वजाळे माई लाई छी करताळीन ये समाजे पर या तारो महान कोटि कोटि उपकार छ। करताळी तोन समाज कळकळेती स्तुती कंती भजछ। आणि जना जना समाजे पर या संकट आवछ, औ संकट निवारण शक्ती तार माई छ प्रभु। करताळी तोन प्रार्थना करा छा, कारण की कहा, तारो लाहू सांभारो छा नसा नसा रे आजो जग। तारे चरणी मेलू विश्वास आजो जग। आओ हो, करताळी वो भगवान परमात्मा प्रभु सेवा भायार उपकार छ। वा, वा। कारण की बाबू, अरे जेस टाइमेन आपले समाजेन कसेर कुणसी वातेर आधार कोनी रे, ज्ञानेर आधार कोनी रे, भजनेर आधार कोनी रे। वा, वा। काई करो कोनी। हा। पण एक सेवा भाया रामराव बुवाजी समाजेर माई आये। आयो। जनाती हमेन भक्ती मार्ग कळो छ। वा, वा। कारण की जनाती रामराव बुवाजी, हा, वा। तांडो तांड गुडी बंदागो। हा, वा। आणि वो गुडी परिया जना सांज प्रभाती। वा, वा। नंगारा परिया जना बम पडछ, पेल ठोळी पडते बरोबर। काय? मारो समाज, हा, एकी जागे पर हुबरताळीन वोन आठवण करछ। वा, वा। जसे प्रकारेती मुस्लिम समाजेर माई, हा, हा, वंदूर टाइम छ, हा, जो टाइमेन जना नमाज पढेर वेळ छ, हा, जना वो 2 मिनिट, हा, असे शांतपणेती वो भगवंतेन ध्यान करछ। वा, वा। वसे प्रकारेती आपले समाजेर माई, हा, 4 वाजता प्रभाती नंगारा पर ठोळी पडी। वा। माटी कती शौचालय जा मेलो विया, हा, गोदडीम जरी सुते विया, वा, वा। तो हात कपाळे लगाताळी, वा, वो भगवान परमात्मा प्रभु सेवा भायान ध्यान करछ, ध्यान। अरे। चालू छ हमार भीमराव सीताराम राठोड याडीर नानक्या बेटा सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। आई भार आशीर्वाद आणि ओर साथोसाथ